सोनेर घर ताहेना लेके ने गोते बेनावाला सोनेर घर तारिगे नाम लेका चौपर झोले एगो सारिगे माला बोताम लेका चौपर झोले श्रीकांत खानसान स्टूडियो यूट्यूब चैनल शेख खान। दूलड़ लगा तो लगत दू चांदान लेका दूलड़ लगा तो लगत दू चांदान लेका कर गे जोरो जोनो बलग बाबा गो आ एगो कर गे जोरो जोनो बलग बाबा गो आ सोनेर घर ताहेना लंके ने गोते बेनावाला सोनेर घर ताहेना लंके ने गोते करगे माला बोताम लेका चौपर झोले एगो सारिगे माला बोताम लेका चौपर झोले दूलड़ लग तो लागत दू चांदान लेका दूलड़ लग तो लागत दू चांदान लेका करिगे जोनो जोनो बलग बाबा गो आ एगो सारिगे जोनो जोनो बलग बाबा गो आ बेनावाला